तो जय जोहार संगवारी हो, तो आगे मैं एक अउ नवा वीडियो लेके, जेन म हम खेलने वाला हन गाइस CS rank match, अउ रैंडम प्लेयर के साथ खेलबो, काबर के हमर स्क्वाड गाइस अभी ऑफलाइन हे, तो तेकर सेती हम खेलबो गाइस CS rank match. अउ पिछले वीडियो में आप मन देखे रहे हो कि गाइस मैं डायमंड 4 ले हीरोइक में गे रहे हूँ, तभी मैं दो तीन मैच खेले के बाद मैं हीरोइक 6 स्टार में पहुँचे हूँ गाइस। तो वही मैच ला अभी थोड़ा हम खेलबो, तेखर से हम एकदम एक स्टार बढ़ा के ट्राई करबो दोस्तों, देखथन कतका स्टार में बढ़थे। तो वही कैरेक्टर स्किल मैं यूज़ करत हूँ, जेन पिछला वीडियो में मैं करे रहे हूँ। तो चलथन गाइस, सीधा मैच ला स्टार्ट करथन। अब आप मन सोचत हो कि मैं ह कौन सा छत्तीसगढ़िया भाषा कैसे बोलत हूँ ऐसे करके। तो गाइस, आज ले मैं हिंदी नहीं बोलहूँ, छत्तीसगढ़ी भाषा में बोलहूँ। काबर छत्तीसगढ़ी बहुत ज़्यादा हिंदी बोले नहीं आए भाई, तो छत्तीसगढ़ी में बोलहूँ। तो वही मैच ला अब एंजॉय करिहा गाइस, मोर भाषा में अच्छा लगी तो कमेंट करके बताओ छत्तीसगढ़िया भाषा। तो चलथन गाइस सीधा मैच के अंदर में, आप मन मिलथन सीधा गेम के अंदर में दोस्तों, भाई लोग। तो गाइस यहाँ तो मैं आ गए हूँ सीधा, हमारे यहाँ लग चुके गाइस पर्गेटरी मैप। और यहाँ मैं तो ले ले हूँ G18। अब वही मतलब बंदा मन मारबो सीधा, ओकर खोपड़ी फोड़बो भाई। तो देखथन गाइस, यहाँ मोर थोड़ा फोन ह थोड़ा लैग करत हे मोर। तो चलथन भाई, मोर संगी मन तो मारत भाई बंदा मन, अउ रैंडम संगवारी मन ला। तो चलथन सरसोईया लगा के भाई, बंदा मन वही मेर हवय। तो भाई बंदा वही मेर हवय भाई, तेला मारथन, बंदा को दिखत हे। तो सरसोईया लगा के बंदा पर रश करथन गाइस। अब भाई यहाँ बंदा, मैं झन बंदा नॉक कर देव। और पाछू तरफ से बंदा मारा तो बंदा साले मारबो, बंदा सीधा लाल लाल के मारे भाई, ओकर खोपड़ी पूरा मारे भाई, कंझा गिस भाई बंदा हा। तो यहाँ मैं यही मैच में गई राउंड में भाई तीन किल कर देव, तीन झन ला पूरा मार देव भाई, ओकर पूरा खोपड़ी खोपड़ी खोल देव। और यहाँ भाई मोर लग चुका है फिर से दूसरा मैच। तो यहाँ पर गाइस मैं ले लेता हूँ P90 दोस्तों। तो यहाँ पर P90 ले हूँ, एक हेलमेट ले हूँ, और एक भाई ग्लू वॉल ले हूँ। तो यहाँ चलथन भाई बंदा वाला मारे ला, यहू मैच में बंदा मन के खोपड़ी फोड़बो भाई। तो यहाँ तो मोर एक किल हो चुके और सामने वाले बंदा मन कोकरो किल नहीं है भाई। तो चलथन सीधा बंदा मन के खोपड़ी खोलबो और मारबो साले मन ला। चलथन भाई, गाड़ी में हवय लगत हे, मोर थोड़ा फोन लैग करत हे, मैं थोड़ा रुक गए हूँ। तो चलथन भाई, वो मेर आगू में बंदा हवय, बंदा ल मारबो भाई, मोर बंदा ल, मोर संगी के लोग बंदा ल मारत हे, बंदा ल मारा मैं ह भाई, बंदा मोर काफी ज्यादा मोर मारिस, डैमेज करिस हे, पूरा मोर वेस्ट ल तोड़ दिस भाई। तो बंदा जैसे निकल मारो भाई बंदा ला, भाई ग्लू वॉल के मारे दिक्कत नहीं है भाई, बंदा नॉक कर दे मैं ह। अब बंदा भाई फिनिश तो नहीं होथे भाई, फिनिश कर जाता भाई, मैं कोई बंदा वाला, वो बंदा कवर में चल देथे भाई, कवर में दीवार के पाछू में चल देथे, पाछू तरफ से हम रश करथन। तो रश कर दे भाई, सीधे जाबो भाई, बंदा सामने में बंदा आ गए भाई, तो बंदा भी नॉक कर देथा मैं ह, और बाकी बंदा मन मोर टीममेट मन मार देथे। तो ये राउंड हम जीत रहे थन भाई, और यही में मोर पाँच किल हो जाथे, ये राउंड में मोला दो किल मिल जाथे, तो एमा अच्छा खासा मोर किल मिल जाथे भाई, पाँच किल। और सामने वाले बंदा मन के एको किल नहीं है भाई, जीरो के जीरो किल हवय। तो ये वो बंदा मन मिल जाथे भाई AN94। और यहाँ मैं ले लेता हूँ ग्लू वॉल और टू लेवल के वेस्ट ले लेता हूँ भाई। तो चलता हूँ सीधा बंदा मन ला मारे ला। यहाँ थोड़ा अच्छा खासा लूट कर लेता हूँ, ओकर बाद से चलथन भाई। और मैं ग्रेनेड ले ले हूँ मैं यहाँ, काबर के बंदा मन ला फेंक के मारे बर काम आही। तो चलथन भाई, सीधा बंदा मन ला मारे ल जाबो। तो देखथन कैसना बंदा आहे भाई, बंदा कथे तना देखथन। बंदा मन तो इसी वक्त ग्रेनेड फेंक देथन, और इसी भाई फ्लैश फ्लैश फेंक देथन, काबर के बंदा मन होही डैमेज भाई। भाई सामने तरफ बंदा हवय भाई, तो बंदा ल भाई यहाँ पर मोर टीममेट नॉक कर दे हे। और मोर यहाँ भाई पीछे में बंदा मार दे, साले ह कौन बंदा मारथे, तो बंदा ल पूरा फिनिश कर देथे भाई, मोर बंदा पूरा फिनिश। तो भाई मोर संगवारी मन तो ऊपर में चघे हवय भाई, लेकिन घर में चघे हे, लुकाए हवय, मारे बर ट्राई करथे बंदा मन ला, पर बंदा मन भाई नॉक कर देथे बंदा वाला। एक बंदा मोर भाई संगवारी भी नॉक कर देथे बंदा वाला, मोर संगवारी ला। तो भाई एक बंदा बचे हे अपोनेंट में, भाई मोर संगवारी ले बंदा आप पूरा आधा डैमेज कर दे भाई, पूरा डैमेज आधा कर दे ओकर। मोर संगवारी ऊपर भाई बंदा ह आयरिस लगा देथे, मोर संगवारी वो बंदा पूरा फिनिश कर देथे। और हम तीसरा राउंड ला भी जीत जाथन भाई। तो ही गाइस तीसरा राउंड भी हम जीत जाथन। तो भाई अभी मैं तो टॉप 1, अभी मोर ज़्यादा किल मोरे हे वैसे लगत हे। तो अभी मैं ले लेता हूँ भाई यहाँ पर, यहाँ मैं ले हूँ गाइस, का लेहूँ वैसे लगत दोस्तों, P90 ला भाई, P90 लेहूँ भाई, काबर के P90 long range में भी अच्छा काम करथे और शॉर्ट रेंज में भी अच्छा काम करथे। तो यहाँ चलथन भाई, सीधा बंदा पर फाइट करथन। तो देखथन दोस्तों, अच्छा खासा यहाँ पर, यहाँ मैं किल करे ट्राई करूँ भाई। भाई सामने तरफ बंदा तो जावत हे, चलथन भाई सीधा बंदा ला मारबो, साले मन ला खोपड़ी खोलबो। काबर वो दारी मोला मार दिस ना, तेहू मन ला फेर मारबो। बंदा कहाँ हे, दिखत नहीं हे भाई। दाई बंदा ह, भाई बंदा कहाँ ल मारत हे भाई? ऊपर घर में हे बंदा ह। साले लुका गे हे भाई, बंदा ल मारबो भाई। पेड़ के कवर में जाओं का? पाछू पेड़ के कवर में भाई, मैं जाता हूँ भाई। भाई गुर्दा फोड़ सकत बंदा भाई, बंदा डैमेज करे हँव मैं भाई, बंदा मोही ल डैमेज कर दिस साले, पूरा नॉक कर दिस। अब देख ना कहाँ लुका हे मोर संग, देख तो भाई कहाँ लुका हे, आऊ ओ ऊपर में लुका हे, ऊपर ले चघ के मारत बंदा मन ला। तो भाई यहाँ तो मैं मर जाऊँ अइसे लगत, का मोर टीममेट मन तो आ डरे संगवारी मन मोर। तो भाई बंदा तो मोर फिनिश कर दिस। बंदा ल भाई आन राउंड में मारबो भाई हमन। ये राउंड में देखत हन अब जीतत धुन हारत हन। हमरो पास तीन झन बचे, ओकरो पास तीन झन बचे भाई। अभी मोर पाँच किल हो गे भाई, हमार संगवारी मन के तीन किल हे भाई, के जीरो किल हवे भाई अभी। भाई बंदा एक किल नहीं करे हे। तो भाई एक बंदा तो यहाँ पर हे, एक बंदा मोर संगवारी मन ला पूरा फिनिश कर दे हे, अउ एक मोर संगवारी हे, एक बंदा नॉक करके पूरा फिनिश भी कर दे हे। तो भाई एक ठन बंदा मन कहाँ हे तेन ला, एक बंदा यार सामने हे भाई। भाई बंदा AWM में का मारिस भाई हे, लाले लाल के चिपका दिस भाई बंदा हमर संगवारी ला। एक बंदा भाई एती बर हवय, बेचारा कैसे निकला पात होही, कथी हे भाई बंदा नीचे ड्रॉप में, बंदा ड्रॉप लूटत हे। अब मोर संगवारी जगह खोजत भाई बंदा ला मारे बर। भाई बंदा मन तो इहाँ ग्लू वाल लगात हे भाई बंदा ला झेंके बर। तो भाई बंदा पूरा छेंक दिस एमा ले, तो भाई हमर संगवारी एमा ले जावत हे। अब टूरी धुन टूरी नहीं जाना भाई। तो भाई यहाँ पर महाकाल तो लिखा हे अपन नाम, तो लड़के हो सकत अइसे लगत मोला। तो भाई यहाँ जाथे भाई बंदा सामने तरफ, भाई बंदा ग्रोजा से बंदा सीधा हेड मार देथे हमर संगवारी ला। तो यहाँ चौथा राउंड में हार जाथन भाई हमन। तो हमर यहाँ पांचवा राउंड स्टार्ट होथे गाइस, जेन हे फोर्ज में। तो यहाँ मैं लेहूँ भाई P90 ला, AK-47 ला भाई। एमा मैं वुडपेकर पहले लेता, पर वुडपेकर नहीं ला, मैं AK-47 ला, काबर के AK-47 में अच्छा खासा यहाँ पर डैमेज भी मिलथे अउ अच्छा खासा गन में फायर भी होथे भाई, डैमेज बॉडी भी पड़थे अच्छा खासा डैमेज, सीधा हेडशॉट सीधा भाई 200 पड़थे। तो अच्छा खासा डैमेज पड़थे भाई। तो सीधा रश करथन तस्वीर लगा के हम दोनों ह। अब बंदा मन नॉक करबो भाई, बंदा मन आगू आत होही ना तो नॉक करबो, बंदा मन ला पूरा फिनिश करबो। तो एदे सामने में बंदा हवय, बंदा नॉक कर ट्राई करता मैं, और बंदा नॉक कर भाई पूरा फिनिश करता भाई, ओकर बंदा मन भाई पूरा नॉक जोर लगा देथे यार, पूरा बिना करते बिना रिलोड कर देना, बंदा ने देखा मारे तो कोई नहीं होती। एक अउ बंदा ने यहाँ पर नॉक कर देना भाई मैं है, तो भाई दू बंदा मेर तो नॉक हवय, तो बंदा मन तो रिवाइव हो जइसे लगत मोला। हाँ हो गया एक बंदा, दूसरा बंदा भी रिवाइव हो गया भाई। तो मैं ग्रेनेड फेंकूँ भाई, मेर ले एक बंदा जात हे भाई सामने तरफ, बंदा मोला देख चुके हवय। तो बंदा भाई, बंदा ल मारे बिना नहीं घुचा भाई, मेर ले मैं है। कैसनो कर ली बंदा, लेकिन मैं घुचा नहीं, बंदा ल हेडे मारहूँ मैं हूँ। हाँ भाई बंदा महूँ ल हेड मारिस, महूँ ल बंदा मारे हेड। भाई मोरो HP पूरा आधा कर दे, 105 के बंदा ल परिस अउ दुश्मन साले ला। तो मारिहा भाई वो बंदा ला कैसनो करके, और बंदा जैसे निकलही ना बंदा ल पूरा फिनिश करिहा। पर मोर एक टीममेट तो यहाँ नॉक हो गए हे और दूसरा टीममेट भी, अब दूसरा मन का टीममेट भी यहाँ पर नॉक हो गए, पूरा फिनिश हो चुके हे। एक टीममेट आ गए भाई, अपोनेंट का टीम, बंदे को मैं नॉक कर दिया। बंदे को नॉक कर दिया भाई, अब पूरा फिनिश भी कर दे मैं। मोर HP तो देख भाई, आधा HP हो गया मोर, और बंदा कथे मोर दिखत नहीं है, ग्लू वाल में ऐसे लगत मोला। तो ग्रेनेड को करके मैं फेंक देता भाई, को बंदा होही ता भाई, बंदा होही मरे से ग्लू वाल का टूटी था, जैसे बंदा टूटी ग्लू वाल का फिनिश कर दे मैं। और ओकरे साथ मोरे पर किल हो चुके हैं दोस्तों, 8 किल, और ये मेरा 4-1 से हम जीत चुके हैं, जीत गए हैं दोस्तों। और भाई अभी ये हो गए हमार मैच है, तो ये 6 स्टार ले मैं 7 स्टार पहुँच गया हूँ भाई। तो एमा अच्छा खासा मोर किल मिलिस भाई, अब 8 किल तो हो चुके हैं अच्छा खासा मोर, और एक लाइक भी मिल चुके भाई मोला। तो भाई अच्छा खासा किल मिलिस मोला। तो गाइस, और अभी तक आप वीडियो मोला देखत हो तो वीडियो ला लाइक करके चैनल सब्सक्राइब कर दो भाई। तो यही रहिस यार आज के वीडियो। तो भाई ये आप मोला वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताहा। मोर तो आज के वीडियो अच्छा रहिस गेम प्ले हा, और अच्छा खासा मैं किल भी करे हूँ मैं हा। तो गाइस, अब आप वीडियो अच्छी लगिस होही आप मन ला तो भाई वीडियो ला लाइक करके जरूर सब्सक्राइब कर दे, घाव बोल देता हूँ, अपन संगी मन ला शेयर जरूर कर दे हो। तो भाई अब कमेंट करके बताओ कैसे लगिस आप मन ला गेम प्ले हमर। तो यही रहिस भाई आज के वीडियो। तो भाई मिलथन कोनो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय संगवारी।